माता जातानी पूछे लाग। जना ब्राह्मण ओन केरो असे असे प्रकारेर ओर घरेर हकीकत के दिनो। जन कुंती माऊली के लाग की ब्राह्मण, तू काई मनेर माई विचार मत कर, मन पाच बेटा छ, तारे बदल म एकेन मेल देऊ, काई चिंता मत कर तू। हो। परंतु ओ ब्राह्मणेर छोरी केरी म जाऊं छु, ओरो छोटो सो बच्चा ऊ केरो म जाऊं छु, ब्राह्मणेर राणी कच म जाऊं छु, तू एनोर पालन पोषण कर। ब्राह्मण कच सेरो पालन करता म छु आणि म जरूर जायवाळो, तमने मेलेवाळो कोनी। मानेनी कुंती माता के लाग, तम कोई मत जाओ, मार बेटान म मेलू छु। अशे प्रकारेती के दिनी आणि केताणी आई होटो आणि ओर पाची भाईन बेटबेटान कुंती माता ओ ब्राह्मणे पर दुःख व्यक्त करतानी समळान केरी छ। जना राज हमारो पाळी लायो, नंबर आयो आज मारो। नंबर आयो आज मारो, नंबर आयो आज मारो। घरे माही मनक्या चार, केन मेलू करताणी रोरो। केन मेलू करताणी रोरो, केन मेलू करताणी रोरो। पार खागो नी रे मार राणी मन मेलो मारा, कोई मारो नी रे, मारो बसाली ना मारा। कुंती केरी सुन ब्राह्मण, पाचर बेटा छ मन। पाचर बेटा छ मन, पाचर बेटा छ मन। तारे बदला एकेन मेलू, वात मत कई केन। वात मत कई केन, वात मत कई केन। वात मानो नी रे मार राणी मन मेलो मारा, कोई मारो नी रे, मारो बसाली ना मारा। हो, हो, असे प्रकारेती कुंती माता ब्राह्मणे परेरो दुःख जाण लिदी मनेर माई आणि ओन धीर देतानी होटो आवगी आणि होटो आताणीन कुंती माता काई केरी छ? कुंती मावली केरी भीमेन, जाणू लागच बाळ तोने। जाणू लागच बाळ तोना, जाणू लागच बाळ तोना। परोपकारी जीवेर देणो, नाम करणु मरण। नाम करणु मरण, नाम करणु मरण। बेटा मानो नी रे मार राणी मन मेलो मारा। कोई मारो नी रे, मारो बसाली ना मारा। हो, हो। कुंती माऊली आताणी पाची भाई मुंडाग प्रश्न मांड दिनी छ आणि प्रश्न मांडतानी केलाग, बेटा, ब्राह्मणे पर अशा अशा प्रकारेरो संकट छ आणि संकट दूर करे करता भीम तोन जाणू लागच। धर्म रिसागो, धर्म केलागो या, म सेती मोटो भाई छु आणि म जाऊं छु बकासुरे कन। हो, कोई चिंता करेर काम छेई। कुंती माता केरी, बेटा, अरे म भीमेन अनुमोदन दे दिनी छु आणि आपण भीमेनच जायदा। हा, पण भीम बलवान, जेरे करता गाडान बळद जुपा दिने छ, नाना प्रकारेर फळ से गाडीर माई भर दिने छ, मोटो हांडा भरतानी शिरा भर दिने छ आणि एकदम गाडा सजाताणीन, हा, भीमेन जाय करता तयारी चालरी छ ना। अरे बल भीमेन आनंद वेगो, बल भीमेन आनंद वेगो, वंदन कररो माताने। वंदन कररो माताने, वंदन कररो माताने। तारो वचन पूरो करेन जाऊं मावली वनेन। जाऊं मावली वनेन, जाऊं मावली वनेन। गाडा भिडो नी रे मार राणी मन मेलो मारा, कोई मारो नी रे, मारो बसाली ना मारा। सवा खंडीरो शिरा भरन भीम निकळो वनेन। भीम निकळो वनेन, भीम निकळो वनेन। खंडीर भरती बोकड लेन हेला जुपायो गाडान। हेला जुपायो गाडान, हेला जुपायो गाडान। माता रोवनी रे मार राणी मन मेलो मारा, कोई मारो नी रे, मारो बसाली ना मारा। हो, हो, हो। अशे प्रकारेती सारी नगरी लोक गोळा वेगे छ घरे मुंडाग। आणि गाडा सजाताणी हुवो कर मेले छ। भीम बलवान घरे माईती आयो, सेन वंदन किदो, मातान नमस्कार किदो, धर्मराजारो हा नमस्कार किदो, सारी मंडळीन शुभ संदेश देताणी गाडा पर बेसगो छ आणि गाडा धीरे धीरे हकाले लगो छ। जना भीम चालो र दाई दाबे ढेरा रे। भीम चालो र दैत भेटेन। दैत्यान भेटे करता निकळ पडो छ। हाते माई गदा भीम बेटो गाडा पर, सरसर हेला चाल लंगवो डुगर हाकालो। गाडा हाकालतो हाकालतो जंगलेर माई चलेगो छ, रात्र वेगी छ भयानक। आणि दूर लेजाताणीन भीम जको गाडा छोड दिनो छ आणि बळदेन खोलताणीन भडका दिनो छ आणि बकासुरेन अनाज देर ऐवजी ईज काडो माईती पडोशी फळ आणि बुक्की मारताणी फोडताणी खायेन सुरुवात कर दिनो। घणे दने भूक लागरी ती, मार भूक समा जाय करताणीन भीम ओ बकासुरेन खरार छोड दिनो आणि सोता खायेन लगो। जना भीम चालो रे भीम चालो रे। घनदाट जाळे माई घोर बकासुरा। छोड दिनो गाडा भीम वेगो हुशियार। हेला खोलो रे। भीम चालो रे। बकराना हेला भीम गामे मा दबायो। बोला भाई। तीरा काढताणी भीम सपाटो लगायो। अरे भाई वाह। कोई खालो रे। भीम चालो रे। हो, हो, हो। बकासुर तो घोर निंदेर माई सुतो छ। बल भीम बळदेन बार भडका दिनो छ आणि सोताच खायेन लगो छ। सारी फळ खाताणी जिमतिम करनाको छ, सारी चारी वडती पडे वेरे छ। मोटो हंडा भरन शिरा लाय जको वटाताणी मेल लिदो छ अन माईज मुंडो घालताणी खायेन लगो छ। खा पिलेताणी आगदी ऊ हंडा रडा दिनो आणि बकासुरेर निंद जाग पडी। आबे लगू मारो भोजन आयनी, सारी नगरीन खार पार करनाकू छू करताणी ऋष आयलाग बका गरजेन लगो। वरेती परेती चलो आवछ। घणमेती कच, ए छोरा, मारो खाद्य तू खारो छी, मन वठाडो कोनी निंदे माईती? आगदी कन आताणीन भीमेकन हुबर गो। भीमे कंदमूळ लेताणीन खारो छ। ओर हातेन झटको मारते बराबर भीम पकडो हात बकासुर रानू फेकाय कनी तो पार दूर जाताणी पडगो। जना बकासुर जागताणी देख वारा पारा। बल भीम माले पारा चलारो सदर। सवताळो रा भीम चालो रा। धाटो आन बकासुर भीमे पार छूटो। अरे, अरे, वा। बल भीम माले पर चलारो त ठोको। धीर धरल रा। भीम चालो रा। धाटो आन बकासुर मारे लागो धक्का। अरे, अरे, वा। बल भीम माले पर चलारो त ठोका। थोडा थांबल रे। भीम चालो रे। हो, हो, हो। धाटो आन बकासुर भीमे पर छूटो। भीम केरो, थोडा थांबल बाबा, घणदरेर खाका ताणीन बकासुर घणो माजरो छी तारो, कंड जिराऊं छू केताणी थोडा थांबल, पण खाले तर मारो पेट भरा जाय। जना बल भीम माले पर चलारो छ ठोका, थोडा थांबल केताणी खालदो छ आणि उठगो आणि दोईर माई तुंबळ युद्ध चालू लागो। जना रिसयान बकासुर जोरेन ठोकारो। बोल, बोल। दोई हाते तीरे भीम गाई गाई खारो। अरे, अरे, वा। थोडा थांबल रे। भीम चालो रे। हो, हो, हो। रिसान बकासुर धाटो जाय लागो डीले पर। दोईर माई तुंबळ युद्ध चालरो। घनघोर युद्ध चालरो। बकासुर बकडो झाडन भीमे पर फेको। फेकते बराबर भीम भी एक झाड बकडो आणि ओ बकासुरेरे डीले पर फेको। झाड फेकते बराबर मूर्छित करनाको ओन। जना भीम केरो, बकासुर मत कर आसा। अरे, अरे, वा। हा बो। जना दोईर माई तुंबळ युद्ध चालगे। मार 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 बेशत बणा नाको, मूर्छित करताणी पटक दिनो छ। झाड फेको उपरेती। बकासुर जागे पर मूर्छित वेताणी पडगो। मार मारन, मार मारन बेशत बणाताणी काई किदो? रिसयान बकासुर भीमे पर छूटो। अरे भाई वाह। टांग पकड़न भीम गदा तीर कूटो। धनकायो रा दाई। भीम चालो रा। ए जमी प आंदळो जना फूटगो कचोळो। अरे वा रे वा। मांस खाए वाळो तारो निकळो दवाळो। ललकारो रा। भीम चालो रा। हो, हो, हो। एकदम झाड फेकताणी मूर्छित करन पटक दिनो। बकासुर जोर जोरेन बरकाय लागो। चारी वरती डुंगरे माई गर्जना वे लाग। गर्जना वे लाग जना मरगो, मार नाको, मूर्छित कर नाको जना काई किदो? प्रल्हाद केरो भीम उपकारी पूरो। ब्राह्मणेन बचाताणी दुष्टेन मारो। नाम किदो रा। भीम चालो रा। हो, मार नाको। मारताणी घर आवो। घर आताणी सारी नगरीरो, आपणे गामेरो ब्राह्मण बकासुरेन मार नाको। बकासुर मरो जको नगरी लोक हातेर माई मशाल लेताणी जंगले माई चले आवच। आताणी देखली ते बकासुर मरगो। गामेर माई सारी हवा पसरगी। ब्राह्मणेरो सत्कार करेर करताणी सारी लोक विचार करताणी ब्राह्मणेर घर चले आवा। ब्राह्मण गामेर माई गो आणि मारो काई स्वागत करो छो, मार घरे माई जो अतिथी रच, वो बकासुरेरो वध किदो तो वणूर स्वागत करो। एवढी अणूर विचार चाले तो अतरा माई न पूछता पाची पांडव वनेर माई निकळ गे। वोतेती छोड दिने वो जागा, ब्राह्मणेर घर छोडताणी वनेर माई चले गे। चले गे वनेर माई, भोजन वगैरे आनंदेती करे लाग। ऋषीर टोळी आई आणि आपणे वो द्रौपदा मातारो स्वयंवरेर चर्चा वणूर काने पर घाल दिने। द्रौपदी मातारो स्वयंवर छ, अन वो स्वयंवरेन तम जाव जरूर करताणी आशो शुभ संदेश मळ जायरे बाद वोतेती काई हो का? एक राजानी रे मारधानी बाण मेलो बाण, कोई मारो नी रे, मारो बचाली ना बाण। द्रौपद राजार द्रौपद बेटी बड़ी जलमी रूपवान। बड़ी जलमी रूपवान, बड़ी जलमी रूपवान। 16 वर्षेरी वेगी जवान, चिंता पड़गी बापेन। चिंता पड़गी बापेन, चिंता पड़गी बापेन। बाप पूछो नी रे मारधानी बाण मेलो। कोई मारो नी रे, मारो बचाली ना बाण। हो, हो, हो। द्रौपद राजारी द्रौपदी बेटी बड़ी जलमी रूपवान। 16 वर्षेरी जवान बेटी वेगी आणि बाप जको बेटीरो पण मांडो, बड़े बड़े बलधारी बणायो। बणारे बादेर माई सारी मालम वेगो छ, मालम वे जारे बाद देशो देशीर से राजा आवगे, दुर्योधन, कर्ण, दुशासन, बड़े बड़े राजा महाराजा से आवगे। पाची पांडवेन मालम वे जारे बाद वो भी जारे छ जना द्रौपद बेटी केरी बापेन, पति करी हूँ अर्जुन। पति करी हूँ अर्जुन, पति करी हूँ अर्जुन। द्रौपद राजा केरो बेटीन, पांडव बळगे अगने मा। पांडव बळगे अगने मा, पांडव बळगे अगने मा। रोए लागी नी रे मारधानी बाण मेलो। कोई मारो नी रे, मारो बचाली ना बाण। हो, हो, हो। द्रौपदी बेटी बापेन केरी छ, केरी छ गळे माळ घालेवाळ कोनी। म अर्जुनेती वहा लगायूं, अर्जुनेन पति करियूं, ओरे व्यतिरिक्त म केरीच गळे माळ घालेवाळ कोनी। बाप केरो छ बेटीन, अरे लाखा गृहेर माई दुर्योधन, वणून बाळन भस्म कर नाको छ। द्रौपदी माता केरी बापेन, बा, अग्नी जळे तरी न जळे पांडव, म्हणी तो माधव म्हणोनिया। मार आत्मार माई विश्वास जेरो पाठी राखा परमात्मा छ, ओर बाल बाका कर सकेनी कोई। मार पांडव सुखरूप विये, असो मारो आत्मविश्वास छ। तू पण मांड, जरूर पाची पांडव आये। अशा प्रकारेरो बेटी बापेन केरी, बेटी केरी छ। भगवानेरी माया कळेनी रे, आगनेम पांडव बळेनी रे। वा, वा, वा। भगवानेरी माया कळेनी रे, आगनेम पांडव बळेनी रे। दुर्योधन ऊ कपट कीदो। अरे, अरे वा। लाखेरो घर एक बांधो। दारुगोळा फेको कर मेरो लेको उठाळेनी रे, आगनेम पांडव बळेनी रे। भगवानेरी माया कळेनी रे, आगनेम पांडव बळेनी रे। आहो, बेटी बापेन केरी। भगवानेर माया कळेनी, आगनेम पांडव बळेनी। बाप केरो छ, बेटी, दुर्योधन कपट कीदो, लाखा गृह बणायो, दारुगोळा भरताणीन पांडवेन मनमानी भोजन करन समार दिनो, आणि ओनून मारनाको पांडव आखी ती खावाळ कोनी। परंतु विश्वास मंडेर माई रेर बाद बाप केरो छ बेटीन काई काई हकीकत वेगी जको। पांडवेन बामण बणायो, मान पानेरो सोंग बणायो, भोळे पाणे सोगे काढी कोंडा टोके उकाळेनी रे, आगनेम पांडव बळेनी रे। भगवानेरी माया कळेनी रे, आगनेम पांडव बळेनी रे। आधी रात अगनी पेटाये, पाची पांडव घणे घबराये। कीदे खटपट किम धाता वाटा जलावेनी रे, आगनेम पांडव बळेनी रे। मारे प्रभुरी माया कळेनी रे, आगनेम पांडव बळेनी रे। बल भीमेन कावा कळगो, फेर गदा जमी प पटागो। भूमी भेग वेन वाट वेगी सेना उकाळेनी रे, आगनेम पांडव बळेनी रे। भगवानेरी माया कळेनी रे, आगनेम पांडव बळेनी रे। प्रल्हाद केगो चक्रपाणी, वा, वा, वा। अरे मायारो अंत कळेनी, भावेरो भूको पाटी राखा पको उकाळेनी रे, आगनेम पांडव बळेनी रे। मारे प्रभुरी माया कळेनी रे, आगनेम पांडव बळेनी रे। आधी रात अग्नि पेटाये, पाची पांडवेन बाळन भस्म करनाके बेटा। द्रुपद राजा द्रौपदी बेटीन केरो छ, पण आत्मविश्वास छ, बेटी धुरीज मंडेर माई मछलीरो पण मांडमेलो छ बाप, आणि बडे बडे राजा महाराजा आताणी बेठे वेरे छ। ओतरारे माई पांडवेन मालम वेगो, वोई आताणी पाची भाई आताणी वो सभारे माई आताणी हुबर गे। जना द्रुपद राजा पणर मांडो परचा भेगो मलके में। परचा भेगो मलके मा, परचा भेगो मलके मा। हरते मसलम नेम करणो, बाण लगाणो आखिरे। बाण लगाणो आखिरे। बाण मारणो आखिरे। बेटी दिहुनी रे मरदानी मांड मेलो पण, कोई मारो नी रे, मारो मरदानी रा। द्रुपद राजा पण मांड मेलो छ, फरते मसलान, फरते मसलान बाण मारेर छ, थेट हौदेर माई पाणी, आणि पाणीम देखताणी ऊपर बाण मारे छ, आणि मछलीरो जो डोळा फोडिये, ओन ओरे गळेर माई मार बेटी माळ घाली वरमाला। बेटी सिंहासने पर बेटी हातेर माई माळ लेमेली छ, बडे बडे ऋषी मुनी मंडळी बेठी छ। जना राजा, द्रुपद राजा केरो छ, हौदे माई पाणी भरन खांब ठोके रे पाणीम। खांब ठोके रे पाणीम, खांब ठोके रे पाणीम। खांबेर सेंडप मसला भररो हेट दखारो पाणीम। हेट दखारो पाणीम, हेट दखारो पाणीम। डोळा फोडो नी रे मरदानी मांड मेलो पण। कोई मारो नी रे, मारो मसाली ना बोला। 1.25 कोसेरो मंडप। मंडप छ, देशोदेशीर राजा महाराजा सारी आताणी बेठे वेरे छ। बेटी वर पर नजर फेररी छ, द्रौपदी माता, पांडव दिखायनी, परंतु ओतरारे माई पाची पांडव ब्राह्मण वेश लेताणी डिले पर, हा, शुभ्र अशा प्रकारे कपडा पेरताणी ओ बाजून आताणी हुबरे गे छ। आणि ऊपर शेंडा पर बसला फरोज, हेट हौदेर माई पाणी छ। आणि ओतरारे माई काई हो क दुर्योधन सेरे अंगाडी उठो बाण मारे करता। मुछे पर दाव देताणी आ बेटी द्रौपद राजार बेटी पळन ले जाऊं करताणी मनेर माई आनंद व्यक्त किदो आणि काई किदो? दुर्योधन आनंद वेगो, गर्व चढगो पापीना। गर्व चढगो पापीना, गर्व चढगो पापीना। बाण मारन डोळा फोडी हूँ, राणी करी हूँ रूपवान। राणी करी हूँ रूपवान, राणी करी हूँ रूपवान। सणगारो नी रे मर्दानी मन भेलो बाण। ओय मारो नी रे, मारो बाजाली रावणा। हो, हो, हो। दुर्योधन उठो जाताणी बाणे कन हुबरे गो छ। बाण वठारो छ, बाण उपडेनी। हारन छक वेगो, जाताणी बेसगो। बादेर माई बडे बडे बलधारी ओर साथीदार जो छ, एक एक आरे, बाण वठारे छ, बाण उपडेनी। दुर्योधन चलेगो, दुशासन चलेगो, असे चार पाच योद्धा चलेगे। आरे छ बाण वठारे छ, आरे छ बाण वठारे छ, बाण केनी उपडेनी। से हारन थक वेगे छ। अन बादेर माई कर्ण आताणी बाण वठाय। कर्ण एके हातेती बाण वठाते बराबर बाण वठा लिदो। बाणेनु कमान कसरो छ। ओतरार माई द्रौपदी माता मनेर माई घबरागी। एकदम परमात्मा सामू नजर चलेगी। बलिराम भैया आणि कृष्ण कन्हैया बाजून बेठे छ। आणि कृष्ण कन्हैया द्रौपदी मैयान, द्रौपदी बहिणान आखेरो इशारो कर दिनो, मुंडी हाला दिनो। आणि द्रौपदी माता थांब केताणी केदिनी, सूत पुत्रेर गळेर माई म माळ घालेवाळ कोनी। बाण मेल दिनो जागे पर आणि चलेगो, जागे पर जाताणी बेसगो छ। कोई योद्धा उठेनी। जना अर्जुन जको धर्मेन नमस्कार किदो, बाणे कन आताणी देख लिदो, गुरुदेवेन जाताणी, हा, द्रौपद राजान नमस्कार किदो, भगवाने सामू देखताणी, बाणे कन आताणी, अगदी कोमल अशे प्रकारेती हात फेरो बाणे पर आणि बाणेन वंदन किदो आणि हात फेरतो फेरतो कोमल हातेती लगेच अगदी एके हातेती वठा लिदो। आकाशेर माई गर्जना हुई, बाणेन कमान कसनाको छ, एक बाण हातेर माई लेताणी अगदी हौदे कन चलेगो छ, गोडी टेकन बाण हेट पाणीर माई देखताणी ऊपर चलारो छ निशाणा। शेंडा पर बसला फररो छ जना। ओत काई हो? अरे पाची पांडवेन मालम वेगो, भाव बाळगे मने मा। भाव बाळगे मने मा, भाव बाळगे मने मा। ब्राह्मण ऋषी वेश पेरन आन हुबेर लोकुमे। आन हुबेर लोकुमे, आन हुबेर लोकुमे। कोई ओळखो रे मर्दानी मान मेलो। कोई मारो नी रे, मारो बाजाली रावणा। द्रौपद राजा हातर जोडो, सुनो वीरो बलवान। सुनो वीरो बलवान, सुनो वीरो बलवान। वटा धनुष्यान बाण लगाडो, डोळा फोडो मारने। डोळा फोडो मारना, डोळा फोडो मारना। उठो, उठो नी रे मर्दानी मान भेलो। ओय मारो नी रे, मारो बाजाली रावणा। दुर्योधन बडो अभिमानी, हात लगाडो धनुष्यान। हात लगाडो धनुष्यान, हात लगाडो धनुष्यान। कोनी उपडो बाण धनुष्य, थंडोगार वेगो जना। थंडोगार वेगो जना, थंडोगार वेगो जना। बा जाण लेगो नी रे मर्दानी। बडे बडे बलधारी आये बा, बाण देख रे वठाना। कोण ए केनी उपडेनी धनुष्य बाण, केरी साधेनी निशान। जान बेठे नी रे मर्दानी मान मेलो। वठा लिदो परंतु मेल दिनो हेट आणि बाजून चलेगो। जना द्रौपद राजा केरोच, द्रौपद राजा मारो दलकार।